सभी श्रोताओं को मेरा राम राम सा। राम राम सा। निवण प्रणाम, जय माता जी री, जय श्री कृष्णा। हाँ सा। तो हरीश जी, आज श्रोता ने कहानी सुणावां। हाँ राव जी। कलयुग में साची सौगंध खावे, झूठी पड़े। हाँ। तो कांई हुयो है। हमें। कि एक गांव रे मांय ब्राह्मण देवता रेवता। हाँ, रेवता। ब्राह्मण देवता रेवता जणे ब्राह्मण रे परणियोड़ा हा। हाँ। एक लड़को हो। हाँ। जण ब्राह्मण ब्राह्मण रो काम करे। करता। गांव रे मायने ज्योतिष रो काम करता। हाँ, करता। ब्याव वेवतो जण बाई बैना रा ब्याव करावतो। करावता। जण जजमान बावजी हूँ घणो ही राखता। हाँ। जमानो एवतो जण ब्राह्मण देवता रे कोई कमी रहती कोनी। तो पुराणा टाइम री बात है। हाँ। टाइम जावता कोई टाइम लागे कोनी। कोनी। तो पहले वाली टाइम में घणी सुविधा कोनी। हाँ सा। अब टाइम है बहुत सुविधा है। हाँ, होगी। पहले आदमी गांव गोत्र जावतो जण पैदल जावतो। जावतो। अब खूब साधन। हाँ। तो हरीश जी, पहली खेती माथे लोग निर्भर हा। हाँ, खेती वावता। खेती रे अलावा कोई काम हो को नहीं। अब खेती करे जण पुराणा टेम रे मायने खेती रो आधार। हाँ। जण के मारवाड़ रे मायने तीजी साल काळ पड़तो। पड़तो हो। जण दुनिया दिसौ रे माळवे जावती। हाँ। जण काळ पड़े, जण याचक हेवे। हाँ। तो याचक रे जजमान री जरूरत पड़े। पड़े। जजमान ही माळवे जावे, दिसोर जावे, जण भाई जजमान बिना देवे कुण? हाँ, कुण देवे? ब्राह्मण विचार करियो रे, काळ समो पड़गो, एन 12 महीना दोरा टूट। हाँ। जजमाना रे कीं अब के हुयो को नी। हुयो कोनी, जण आपां ही नी हेवे, तो दिसौर चालां। हाँ, चालां। तो दिसौर चालां तो लुगाई ने सागे ले लां। हाँ। लड़का ने सागे ले लां। ले लां। क्योंकि ए लारे की जगह रे। हाँ, अटकट रे। दिसौर में चालां, जणे कोई सेठ साहूकार री नौकरी करां। हाँ, कर। चोखो काम जम जाई, जण 2-3 साल ही आवां। कोनी। अबे हरीश जी यां कर, एन ब्राह्मण देवता ब्राह्मणी ने कह्यो, ए ब्राह्मणी, काळ पड़गो, अब जजमान तो जावे माळवे। हाँ। गांव में कोई छिड़िया बिछड़िया रे। हाँ। सब खावण कमावणे जाए। जाए। जणे आपां रे जजमान रे अलावा कोई दूजो काम कोनी। कोनी है। तो टीपणा है, ज्योतिष रो काम किने बताऊं? हाँ। चालां, आपां ही दिसौर चाल जावां। अबे हरीश जी, ए ब्राह्मण देवता, ब्राह्मणी न ब्राह्मण रो लड़को। हाँ। ए तीनों ही जणा दिसौर रवाने हुगा है। दिसौर रवाने हुया जणा हरीश जी धीरे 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 आपरा चाले। चाले। जणे बेवता बेवता के हरीश जी थोड़ी घणी के रेलगाड़ियां चालती। चलती ही। जणे कोई रेलवे स्टेशन गया, स्टेशन माथे टिकट लियो, टिकट लेन के रेल में बैठ गया है। रेल में आपरे घरवाली लड़को तीनों बैठगा। हाँ। अब बा ट्रेन चाले शाम की टाइम। हाँ। सुबह ली जान दिसौर उतारे। उतारे। जण सारी रात बा ट्रेन चाली। चाले। अबे सुबह दिन ऊगो, पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा न देवो चिड़िया ने चूण। चूण। सुबेरी टेम हुई, ली जान दिसौर में उतार दिया। ब्राह्मण ब्राह्मणी, ब्राह्मण रो लड़को, ब्राह्मण कियो, ब्राह्मणी, अब अठे दिसोवर रे मांयने बारवास है। हाँ। घर छोड़िया पछे बारवास हो जावे। ध्यान राखणो, एन हावचेती राख। हाँ, राखणो। आपां तीनूं सागे हां। हाँ। एन भगवान री कृपा वेन कठी दुकान चोखी झिल जावे तो एक जगह ही रे जावां। एन भाई एक जगह नी रहीजे, एन मैं कठी कमरो ले, एन कठी दुकानदारी करूं, तो आपने बड़ो ध्यान नूं रहणो है। तब ब्राह्मणी कियो, एक ही जगह रेवां। हाँ। एन कठी कठी भगवान हामी देखी। देखी। अबे हरीश जी सेठां रे मोलां रे मांय, ए ब्राह्मण और ब्राह्मणी, ब्राह्मण रो लड़को। हाँ। तीनों ही बे बाजार में चाले। चाले। बाजार में चालता चालता हरीश जी दिन री 1 बजियोड़ी। बजी। ग्राहकी धीमी पड़ियोड़ी। हाँ। एक सेठ जी बैठा अकेला। हाँ। ब्राह्मण विचार करियो रे सेठों बात करां। हाँ, वार्तालाप करां। सेठ जी कीं न कीं बताए। हाँ। एन खाली फिरियो तो कीं वे को ने। ओ ब्राह्मण जान सेठों रामा सामा करिया। सेठ कियो, बोलो। के बोलां कांई सेठां, मैं मारवाड़ रा ब्राह्मण हां। हाँ, बठा का। 2 रुपया री मजूरी करने आया। आया। जे कठी मजूरी मिले तो आप म्हाने कठी मजूरी। हाँ, बताओ। बताओ। सेठ विचार करियो रे, आपण नी तो ये आदमी चाहिए। हाँ सा। एन मुनीम है को ने। ब्राह्मण रो बेटो है, चौके पिंडे लागे। हाँ। घर में रे तो कीं दिक्कत को ने। ओ ब्राह्मण कियो, सेठां मैं मुनीम चाहिए, पण मैं परिवार हमेत हां। हाँ। म्हारी घरआळी ने म्हारो लड़को ही अठे रेवेला। भाई सागे है। कियो सा घणा ही मकान पड़िया, एन एक कमरा में आप रे जाजो। कमरा में रेजो, एन आप दुकानदारी करिया जाजो। ब्राह्मण कियो, सेठां पछे मने मीना रा देवो कांई? हाँ भाई बताओ। मजूरी तो खोलो। हाँ। कियो ब्राह्मण देवता, साल भर रेवो, जण मैं थारी देख काम, थारो काम देख, एन थाणी मजूरी खोल देवां। पहली मजूरी खोलां कोनी। के आप केड़ो काम करो? हाँ। अब बां सेठां रे हरीश जी किराणे री दुकान लगान, कपड़ा री दुकान लगान, सब दुकानां। हाँ, सगी। अब वे ब्राह्मण देवता तो दुकान में काम करे। अब एक पाड़े कमरो दे दियो। हाँ। कमरो दे दियो जणे हरीश जी ब्राह्मण रे घर में जिरो नाम लीला। हाँ। अब वा सेठाणी लीला आपरी रिल-मिल रेवे। रेवे। परिवार आळा दई एन आपरो काम काज करे। अबे बठे रेता रेता हरीश जी इयां करता करता बातां रा दिन तो के बेगा ई जावे। धीरे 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 साल भर निकळ गिवी। साल भर निकळी। एन सेठ जी हिसाब किताब करे खाता बयां। हाँ, करे। मुनीम जी ने बतावे, मुनीम जी खाता में लिखे। लिखे है। हिसाब करन बैठा ब्राह्मण देवता बोलिया। हाँ। सेठां, साल भर होगी, अब म्हारी मेहनत मजूरी खोल देवो। यो यूं है ब्राह्मण देवता, मैं आपने साल रा 1700 रुपया देवां। सालो साल 1700 रुपया देवां, एन और कीं काम चोखो करो तो और बढ़ाई देवां। तो पुराणा टाइम में हरीश जी 1700 रुपया कोई कम हा को। हाँ, कोनी। 1700 रुपया 17 लाख जिता है होता। हाँ। अब हरीश जी इयां कर ब्राह्मण देवता बठे सेठां रे बठे बड़ा आराम हूँ रेवे। हाँ, रेवे। अब सेठां रे के ब्राह्मण आवणो ग्राहकी बहुत बढ़िया बढ़ गिवी है। क्यों मारवाड़ी आदमी बड़ो होशियार है। हाँ। बोली हूँ चाली। हाँ। अब ग्राहक आवे आपरे दुगुणा चौगुणा। आवे। दोगुणा चौगुणा करे गावे हरीश जी। धीरे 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 टेम जावे। अर नूं के ब्राह्मण रा लड़का ने कठी स्कूल में, पाठशाला में घाल दियो। पहले स्कूल ही कोनी। हाँ। गुरुकुल हा। हाँ भाई, हाँ। बारे में आपरे जावे, एन सेठां रो लड़को ही सागे जावे। सागो ऊगो। हाँ। जण कोई तकलीफ वाली बात को नहीं रे। अब हरीश जी यां करता करता 1.5 साल, साल, 2 साल होगी। होगी। 2 साल भी सेठ विचार करियो रे अबे जीवड़ा साल भर और रह जावां। हाँ। 3 साल रहवां। एन अबे तो जाणां राम जी काळ पटके कोनी। कोनी। 3 साल री मजूरी चोखी है जी। हाँ। घरे कोई के माथे पाया लियोड़ा जिकां रा माथा आला पाया उतार दे। पण 1 साल और हूँ रह जाओ। मुठिया भींच एन रे जाओ। ए हरीश जी आपरे और ब्राह्मण देवता छाती कर एन आपरे दुकानदारी करे। करे है। विचार करियो रे घरे आन करां कांई, घरे काम तो कीं है को नहीं। 3 साल हूँ, तीजी साल काळ पड़े, जजमानी रो काम है। हाँ। दूजो कोई काम कोनी। कोनी। खेती आपणो हेवे कोनी। हाँ। जणे सेठां रे उठे सोरा बैठे। हाँ। ए लुगाई टाबर सागे। सागे ही है। तकलीफ री बात को नहीं है। अबे हरीश जी यां करता करता धीरे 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 बातां रा दिन के बेगा ही निसरे। 3 साल भी, 3 साल भी। अबे सेठ जी मुनीम जी ने कह्यो, मुनीम जी, 12 महीना रो हिसाब करां। हाँ, बो ही कर दो। आओ बैठ। अबे रिपिया रो रिपियो, टक्का रो टक्को, रिपिया रो रिपियो, टक्का रो टक्को। हाँ। सेठ जी ने ब्राह्मण देवता हिसाब करियो। और पुराना खाता बयां ने नया खाता बयां में लिख दिया है। लेकिन कियो मुनीम जी, अबे कियो सेठां आपरे रिपिया टका पाई पैसा रो हिसाब हो गियो है पूरो। आपरे कोई तकलीफ वाली बात को कोनी है। पण सेठां, अब मैं पाछा मारवाड़ जाऊं। हाँ। म्हारो हिसाब कर। करो। सेठ कियो ब्राह्मण देवता, साल भर भळे बैठा। हाँ। लुगाई टाबर हाथे है। हाँ। एन और दूजो कोई जोखो है को ने। ओ ब्राह्मण कियो सेठां, 4-6 महीना घरे रेन पाछा आ जा। हाँ, पाछा आ जा। 3 साल कोई कम को वे। हाँ। घरे जावां, एन यूं मैं ब्राह्मण हां जको जजमाना रो काम करां। करां। ज्योतिष। हाँ। तो अब कोई बठे मारवाड़ में कोई काळ पड़ियो को नहीं। तो जाणे मुनीम जी, थारे 70 ती 51। हाँ। 5100 रुपया बण गया है। ए लो, ए थारा 5100 रुपया। हाँ, झेलो। एन गाड़ी मोटर में जावो जण साउळ जाजो। हाँ। रुपया पाया रो ध्यान राखजो। ओ ब्राह्मण कियो सेठां, बात तो सच्ची। हाँ, सही। माया ने डर है, काया ने डर है को नहीं। माया सागे वे, जणे आदमी ने जोखो रे। हाँ, रे। अबे हरीश जी वे 5100 रुपया ले, एन ब्राह्मणी ब्राह्मण रो लड़को। हाँ। पाछा आपरा मारवाड़ में आवे। आवे। ए बठूं टेशन लागतो, टेशन माथे गया। हाँ। एन रेल रो टिकट ले लियो। रेल रो टिकट ले हरीश जी, शाम री टेम में बा ट्रेन चाले। चाले। सुबह रे पोर में मारवाड़ स्टेशन माथे उतार देवे है। मारवाड़ स्टेशन माथे उतारे जण बठूं कासो आगो पड़े सेठां रो गांव। हाँ, पड़ जावे। सर्दी री मौसम ही। हाँ। अब हरीश जी बा ट्रेन चाली धीरे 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 धीरे। चाली है। ट्रेन चाले धीरे धीरे हरीश जी, तो रात री 12-1-2 बजिया बाद में दूर आई। हाँ, आई। अबे दूर में हाथूं हाथ कोनी दिसे। हाँ, एड़ी। अब वो ट्रेन धीरे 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 ट्रेन चाले। अन ब्राह्मण बैठो बैठो सोच करे। करे। ए जीवड़ा, मोड़ा उतारी, जण घरे कणा चालां। अन घरों मोड़ो हो जाई। अन आपाणे तो पगां पाळो चालणो है, और कोई साधन है को नहीं। अब सोच करे तो हरीश जी, करे कार के करे? हाँ। अब इयां करता करता हरीश जी बा टेम केवे के बिना टेम रा के सेठां ने टेशन माथे छोड़ दिया। हाँ, उतार दिया। अबे घंटो दिन रियो। हाँ। अबे घंटा भरिया सेठां रे बाणे ब्राह्मणां रे गांव जाईजे कोनी। ब्राह्मण विचार करियो जी, अबे हाथे लुगाई। हाँ, लुगाई टाबर। पइया हाथे। हाँ। लड़को हाथे। हाँ। अब जीवड़ा जावां तो की जगह जावां? अबे नी हेवे तो कठे जाति पांति रो घर देखां। हाँ। अन बठे रात रुक जावां। सुबह दिन ऊगी जण घर चाल जावां। बी हरीश जी शहर रे मांयने एक ब्राह्मण रो घर। हाँ, एक ही हो। जको घणो कीं साधन संपन्न हो को नी। बा ब्राह्मण रा लड़का हूँ कोई बो घर छानो को नी हो। हो गयो रे जीवड़ा, बे खुद ही घर में रेवे न बाणे घर में जगह घणी है को नी। जे आपाणे बठे चालां तो रेवणे कीं है कोनी। आपां हां, लुगाई है, टाबर है। हाँ। रेवां की जगह? हाँ। नहीं हेवे तो आपां ने बोली चाली सब सेठां री आवे। आवे। सेठां रे मोहल्ला में चाल जावां। सेठां रे उठे रात रेवां। अन आपां 3 साल रिया जको सब उठणो बैठणो तो आयोड़ो है। है। अब हरीश जी धीरे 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 मोहल्ला पूछे, ओ मोहल्लो, अब वो सेठां रो मोहल्लो हटके आयो को नी। धीरे धीरे पूछता पूछता सेठां रो मोहल्लो आय गियो है। अब सेठां रे मोहल्ला में फिरता फिरता हरीश जी अब शाम री टेम होगी। होगी। अब कोई दिया बत्ती करे, कोई आपरो काम करे, कोई आरतियां बोले। हाँ। ब्राह्मण विचार करियो रे, कोई बारे ही आवे कोनी, रात किरे घरे रुकां? हाँ, रुकां कठे? इयां करता करता हरीश जी शाम री 8 बज गई। बजी। सर्दी रे मांयने हरीश जी घणी होवे। हाँ। एण नु एक सेठ जी बारे आया। आया। बारे आया, विचार करियो रे, सेठ बारे आया। हाँ। सेठां ने पूछां के भाई मने रात रोको। सेठां ने कियो, सेठां राम राम सा। सेठ राम राम। हाँ। कियो बोलो, कुण हो, कठा रा हो? कियो म्हारो फलाणो फलाणो गांव है। हाँ। ट्रेन हैगी लेट। म्हे सेठां दिसावर रेवता। हाँ। दिसावर रेवता, जको सुबह ट्रेन वा लेट होणा रे कारणों मोड़ा उतारिया, जको आपरे अठे शहर में दिन बद गियो। अब म्हाने रात रुकणो। हाँ। सेठ कियो सा रात रुको, और कोई मना है को नहीं। चालो मां। ब्राह्मण, ब्राह्मणी, ब्राह्मण रो लड़को। हाँ। मांय जाता री। गया। मांय गया, सेठ विचार करियो रे, दिसावरूं आया। हाँ। जण कीं कमान आया। आया है। कियो ब्राह्मण देवता, रात तो रेवो, अन रात में कोई तकलीफ है को नी। पण अठे रात ने शहर रे मांयने चोर चकार रो डर है। बो डर लागे। हाँ। अबे आप म्हारे घरे रेवो, बारला कमरा में सूता रो, कोई चोर आ जावे तो ब्राह्मण देवता पीसा टका रो डर लागे। हाँ। थां दिसावर गियोड़ा, कीं न कीं कमान लाया हो। ब्राह्मण विचार करियो रे, दिसावर गया जणा तो है ठा ईज के भाई कमान लाया। हाँ, लाया। सेठ धीरे धीरे हरीश जी सगळो पूछ लियो है। कियो नी है तो सेठां म्हे आपने दे दां। हाँ। अन म्हे रात भर सोरा बारे सूता रेवां। बारला कमरा में। हाँ। सुबह जावां जण म्हाने रिपिया दे देजो। हाँ, सेठ कियो भाई, अब बात ठीक। हाँ। रात में रुखाळी मारी। हाँ। सुबह दिन ऊगी, जणा थाणा रिपिया दे देवां। अबे हरीश जी यां कर, 5100 रुपया हा। हाँ। जिका मूं कीं तो लागो भाड़ो। हाँ, लागो। अबे के बे 5000 रुपया सेठां ने पकड़ा दिया है। थोड़ा घणा 100 रुपया मूं कीं उबरियोड़ा बे आपरे खन्ने राख लिया है। ओ लो सेठां, सुबह जावां जण म्हारा रुपया दे देजो। सेठ तो खड़ ले जान तिजोरी में रख दिया है। तिजोरी में रखिया अन विचार करियो। सेठ रे लालच वापरियो। हाँ। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पलक पलक मन और। और। सेठ कियो रे जीवड़ा, 5000 रुपया घणा वे। हाँ। ए दुकानदारी चाले कम। कम। नहीं एवे तो आण कने कीं प्रूफ कोनी। हाँ। सुबह दिन उगे, जण आपां 5000 रुपया नट जावां। नट जावां, जण रुपया रे जाय। जाय। ओ भेळा करी। हाँ। भेळा करी जण कह देवां सा घरे रियो न हामी चोरियां देवे। हाँ। जण केवण आळो आपणे ईज के। हाँ, कह दे। एन ब्राह्मण री कोई कहवे कोनी। ए हरीश जी रात भर के बाने खाणो वाणो खिला, एन बाहरला कमरा में ब्राह्मण ब्राह्मणी रो लड़को, एन बाहरला कमरा में सो गया है। सेठां रे वो लालच वापर गियो। अबे हरीश जी रात भर सूता, तो ब्राह्मण रो लड़को तो आराम हूँ सूतो, कीं सोच हो कोनी। हाँ, टाबर हो। सेठां ने नींद नी आवे। हाँ। अठी रो पाड़ो अठी ने, अठी रो पाड़ो अठी। कणा दिन उगे ने कणा ब्राह्मण घरां जावां। अबे हरीश जी सुबह दिन उगो, नाश्ता पाणी करी। नाश्ता पाणी करन कियो रे ब्राह्मण रा बेटा, स्नान सपाड़ो कर लो। हाँ, कर लो। नावो धोवो कर लियो। कियो बाहर गांव अठे ही है, जाता रहे। हाँ। नावो धोवो कर लियो, हरीश जी खाणो वाणो खिलाई। ब्राह्मण बाट जोवे, बाका फाड़े, अबे रुपया देवे, अबे रुपया देवे। अबे रुपया देवे कुण? हाँ। नावो धोवो कर सेठ जी तो घरूं बारे गया। बारे गया जण विचार करियो रे, दुकान है बारे, बाहरले पाड़े। हाँ। सेठ कोई दुकान में रुपया रखिया, जको आपणे दुकान मूं दे। दे। ए सेठां ने लारे लारे परो गया है। सेठ जा दुकान रो आडो खोल, टांग माथे टांग देन हरीश जी दुकान में बैठ गया है। दुकान में बैठिया ब्राह्मण कियो, सेठां, मोड़ो वे म्हारे, रुपया देवो। हाँ। कियो रुपया कणा? के रुपया सेठां राते दिया 5000। हाँ। एन जीवती माखी काई घीटो। घीटो हो। कियो रे ब्राह्मण देवता, रात रोक्या चोरियां। हाँ, म्हारे माथे। म्हारे ऊपर इल्जाम। हाँ। एन भाई थारे गांव जा, एन मोड़ो कर मत। हाँ। अब 5000 रुपया हरीश जी कम नी है उता। हाँ, घणा ही है। ओ कियो सा, मैं गांव रा ने भेळा करूं। हाँ। बूढ़ा बूढ़ा ने, एन मैं न्याव कराऊं। कराऊं। ओ कियो बुलाई ला। जड़े हरीश जी हाको दड़बड़ करियो, जण दो तीन तो यूं ही आयगा। हाँ, खासा भेळा ही है। अबे पांच सात एक बूढ़ा बूढ़ा आया। आया है। आया न ब्राह्मण कियो, हे बूढ़िया, हे माईतां, मैं हूँ बामण रो बेटो। हाँ। मैं गियो दिसौर। दिसौर गियो जण 3 साल रियो। हाँ। 3 साल रियो, जण 3 साल रा रुपया बणिया म्हारे 1700 रुपया मने साल रा देवता। देवता। 17 ती 51। हाँ। 5100 रुपया बण गया। अबे 100 रुपया मूं कीं म्हारे टिकट रा लागा, एन कीं म्हारे खन्ने राख लिया। 5000 मैं सेठां ने दिया। सेठ कियो कोई चोर चकार आ जावे, रुपया कोई ले ही जावे। ले जावे। जण मैं आने हंभळा दिया। सेठ कियो देखो बूढ़िया बडेरा, एक तो घर में राखिया, रात भर रोटी घाली, सेवा करी, एन पया एवता तो हराई में रे जाता। एन म्हारे घरे रात केने रिया। बूढ़ा बड़ा रे विचार करियो रे, बात तो साची। हाँ, सही। भाई, रिपिया पया हेता, हराई में रहता। हाँ, ठीक है। कोई कमरो किराए लेता। ओ ब्राह्मण कियो, बोडिया, मैं झूठ बोलूं को नहीं। एक बूढ़ो बोलियो, ब्राह्मण देवता, झूठ तो कोनी बोलो। हाँ। पण अबे सेठ केवे रिपिया दिया कोनी। कोनी दिया। अब कुण हाचो न कुण झूठो? हाँ। एक जणो कियो रे, ब्राह्मण ने केवो, सोगन खा जा। हाँ। लड़का री, एन रिपिया दिरा देवां। अबे हरीश जी, इयां कर, ब्राह्मण तो साचो। हाँ, साचो ही। ब्राह्मण देवता कियो सा, सोगन खावता में जोर कांई आवे। हाँ। पया दिया। दिया। ओ ब्राह्मण रो बेटो लड़का ने खोळा में ले, एन हरीश जी बी लड़का री सोगंद खाई है। लड़का री सोगंद खाई, लड़को के बठे एकदम बीमार पड़ गियो हाथों हाथ। बीमार पड़ियो, सेठ बड़ो राजी हुयो। सेठ कियो, देखो गांव रा हमजो, झूठी खाई होगन। हाँ। जण इनो लड़को एकदम बीमार पड़ गियो है। एन एकदम ताण आवणे लागी। ओ ब्राह्मण विचार करियो रे जीवड़ा साची। एन रिपिया 5000 सेठ खाय जाई। अब करां तो कांई करां, लड़को वेगो खराब। हाँ। इयां कारण वो ब्राह्मण हरीश जी बड़ो सोच कर करे। बे बूढ़ा बडेरा हरीश जी बैठा जको विचार करियो रे सेठ झूठ बोले। हाँ। एन वो तो कोई जोग पियो, जको सेठां रो नी, ब्राह्मण रो लड़को खराब हो गियो। इयां कारण सेठ कियो, देखो बूढ़ा बडेरा, अबे अब तो मैं साचो हूँ। हाँ। मने रिपिया कोनी दिया। दिया कोनी। कियो, हाँ सेठां, थाने रिपिया दिया को नी। अणने हरीश जी सेठां ने आयो पेशाब। हाँ। सेठ गया पेशाब करने। गया है। एक बठे भगवान री कृपा हूँ बूढ़ो बडेरो 80 बरस बैठो। हाँ, वो बैठो। वो कियो, ब्राह्मण देवता कीकर? कियो, कीकर कांई? हाव हाच है, मैं रिपिया दिया। हाँ। रिपिया दिया ज नहीं, मती करो। ओ है कलयुग। हाँ। कलयुग में साची सोगन खावे जण झूठो पड़े। हाँ, यूं कहो कि सेठां थाण में 10,000 रुपया मांगां। हाँ। तो अबके सेठ आवे पेशाब कर, जण थाने कहणो है, म्हे सेठां में पांच नी मांगां, म्हे 10 मांगां। जण वो कहे, 5-10 कियां मांगो, पहली तो पांच रो कियो। जण थां यूं कहजो कि पांच तो हा म्हारे कने। हाँ। पांच आ ब्राह्मणी कने। हाँ, इण कने यार। मैं 10,000 रुपया दे दिया। जणे आपने वो सेठ केई सोगन खाओ। हाँ। जणे थां सोगन खाओ कलयुग में झूठी, जणे आपरे थां कहजो भाई म्हारो लड़को है ही, साची सोगन है, जणे तो म्हारो लड़को पाछो जिंदो हो जाई। एन झूठी है तो म्हारो लड़को और खराब हो जाई। अबे हरीश जी, वो 80 बरां रे मायने वो कलयुग बोले। हाँ, बोले। वो 80 बरो आदमी बिने ब्राह्मण ने बातां की। केवे। सेठ आयो पेशाब करन, सेठां ने कियो, सेठां का मैं रुपया मांगूं 10,000 थां में। हाँ, 10,000 है। 5,000 को मांगां। हाँ। कियो रे अबार पांच रो कहतो। अबे 10। एन अबे 10 हळाहळ झूठ। हाँ। कियो पांच तो दिया मैं। हाँ। पांच दिया म्हारी ब्राह्मणी। दिया। सेठां थाण में रुपया आयग्या 10। सेठां पांच कोनी, मैं भूल गो, आपने 10,000 रुपया देणा पड़ी। ए विचार करन कियो रे, आगे तो देख ब्राह्मण रा बेटा, झूठी सोगन खाई जण थारो लड़को खराब हुयो। एन अबके तू ए झूठा इल्जाम धरे जण थारो लड़को हेमतो ही खत्म हो जावेला। बे हरीश जी बूढ़ा बडेरा बैठा जको कियो सा, ब्राह्मण देवता, आप 10,000 रुपया दिया वो तो आप सोगंद खाओ। हाँ। के भाई, मैं 10,000 रुपया दिया हूँ सेठां ने, तो म्हारे लड़को पाछो हावळो जाजो। अबे हरीश जी, ओड़ नूं सेठ ही चक्कर में पड़ गियो। सेठ कियो, हाँ, सोगन खा जाओ, मैं 10,000 रुपया देवां। और हरीश जी, पाछो लड़का ने, वो गाय लियोड़ा लड़का ने खोळा में ले एन कियो सा, मैं झूठ बोलां तो म्हारो लड़को ओ इतो खराब हुयोड़ो, ओरूं हल्लो खराब हो जाजो। मैं सेठां ने रुपया 10,000 दिया। 10,000 हरीश जी देवण रो नांव लियो, ए लड़को पाछो सावळो गियो है। सावळियो न बे गांव रा कियो, सेठां, ओ ब्राह्मण साचो। हाँ, अच्छो है। पहली बोलियो झूठ। झूठ बोलियो। पांच कोनी दिया, थाने 10 दिया। दिया। अब सेठां थाने 10,000 रुपया देणा पड़ी। सेठ कियो, करो भाई बूढ़े बड्डे ना, मने तो रिपियो कोनी दियो। कियो नी सेठां, अब थां झूठा। झूठ पड़गा। अबे आपने रुपया 10 देणा पड़ी। तो हरीश जी, वे गांव रा बूढ़िया वडेरा बिने ब्राह्मण ने के बिने सेठ लोभ करियो। हाँ। जिकने खनूं 10,000 रुपया दिरा दिया। तो हरीश जी, कलयुग में साची सोगन खावे वो झूठो पड़े। तो हरीश जी, मैं आपने आ कलयुग री बात सुणाई। हाँ सा राव जी। धन्यवाद सा कैलाश जी। तो आप लोगों ने आ बात केड़ी लागी? आप लोग इण बात ने लाइक करो, कमेंट करो, शेयर करो।